जय जोहार संगवारी हो। बिलासपुर जिला म एक ठी कोर्ट ह एक झन आरोपी ला आजीवन कारावास के सजा सुनाए हे। अब ओ आरोपी के का गुनाह रिहिसे, तेनो ल सुन लो। ओ आरोपी ह अपनेच पिता के हत्या कर दे रिहिसे, ओ भी ब्लेड मार के। अउ एकर पीछू जो कारण रिहिसे, ओहू ल सुन लो आप मन। आरोपी ह गांजा के नशेड़ी रिहिसे, अउ गांजा पिए बर ओह ना अपन पिता से पैसा मांगत रिहिसे। तब पिता ह जान डरे रिहिस कि वो गांजा पिए बर पैसा मांगत कहिके, त ओह पैसा दे से इनकार कर दिस, अउ ओला डराए बर हाथ में लाठी धर के ओला अइसने मारे के अइसने ढोंग करत रिहिसे। त वो आरोपी ह एकर से भड़क गे अउ ब्लेड में अपन पिता के सिर में लगातार हमला करिसे अउ ओकर बाद जब वो एकदम खूनम खून हो गे, तब ओला छोड़ के भाग गे। जब ओकर माँ ह बाहिर ले आइस, देखिस, त वो घायल पड़े रिहिसे, ओकर आदमी ह, यानी वो आरोपी के पिता ह बिस्तर म, त फेर ओला अस्पताल ले गिस, जिहां दूसरा दिन ओकर इलाज के दौरान मौत हो गिस। अब ये जो घटना के मुख्य कारण हे, आप सब झन जान गे हो, वो हे गांजा। गांजा अतेक, हमन आमतौर पे ही समझ सकथन कि गांजा के जो नशा हे, वो एकदम निम्न स्तर के जो परिवार रहिथे ना, ओकर घर के ना जो लइका मन हे, तेने मन ह ना ओकर नशा करथे। मध्यम अउ उच्च वर्ग में तो मोला नहीं माहके, वो भले दूसरा नशा कर लिही, वो महंगा महंगा, लेकिन ना गांजा के नशा मैं बिल्कुल नहीं सोच सकूँ कि जो मध्यम अउ उच्च वर्ग के जो लइका मन हे, नशेड़ी लइका मन, तेन मन गांजा पियत होही कहिके। अब ये गांजा आथे कहाँ से? छत्तीसगढ़ में गांजा होवय नहीं। ये गांजा आथे पूरा जहाँ, जतका भी गांजा छत्तीसगढ़ हो चाहे आसपास जो राज्य में पहुँचथे गांजा ह, तेने पूरा गांजा आथे उड़ीसा ले। उड़ीसा में भारी मात्रा में गांजा खेती होथे। अब अतका मैं नहीं जानूँ भाई कि वहाँ गांजा खेती करे बर लाइसेंस मिले धुन नहीं मिले, लेकिन अतेक तो समझ में आथे कि जब कई कई कुंटल जब गांजा पकड़ाथे वहाँ आत हुए, तो मतलब स्वाभाविक तौर पे अतका बड़ मात्रा में खेती होवत हे, मतलब सरकार ला ये बात की जानकारी होही, वहाँ मोर ख्याल से एकर अनुमति होही गांजा के खेती करे के। नहीं तो एक ठी गांजा अगर छोटे से पौधा कोनो लगा दिस, तो ओकर, वो तो अतका महकथे कि आसपास वाले मन सब झन जान डरथे। त ऐसे बिल्कुल मैं कह सकता हूँ कि उड़ीसा में गांजा के खेती ला वैध माने गे, वैध मतलब कानून की नज़र में गलत नहीं माने गे हे। खैर, ये अलग बात है, वैध है धुन अवैध है, ये अलग बात है, लेकिन जतका भी गांजा आथे, फिर चाहे वो छत्तीसगढ़ में हो, चाहे महाराष्ट्र में हो, चाहे मध्य प्रदेश में हो, चाहे उत्तर प्रदेश में हो, चाहे अउ कोई राज्य में, इहें ले जाथे गांजा उड़ीसा से। ये महासमुंद बॉर्डर होथे या फिर गरियाबंद बॉर्डर या फिर अउ जो उड़ीसा से जो लगे हुए जो जिला है छत्तीसगढ़ के, तिहाँ ले ओमन ह गांजा ल पार करके लेगथे अपन अपन राज्य में। त मोर कहना ये है कि अतका होए के बाद भी उड़ीसा सरकार ला कुछ सोचना चाहिए। अब भाई वो उड़ीसा सरकार ह काबर उहाँ रोक नहीं लगाए अतका गांजा के एमा? अरे चल ठीक है, तुहर यहाँ खेती होवत है, त वो गांजा के तस्करी मत होए भाई, दूसरा राज्य में मत लेग सके। त एखर बर अब वो जेन राज्य में जावत हे, तिखर बॉर्डर में तो ओखर पुलिस मन हे, तो मन पूरा धरपकड़ रखे रहिथे। अब ये भी अपन डाहर ले भी, उड़ीसा ले भी कोशिश करना चाहिए कि भाई तुहर गांजा है, तुमन के तो तुम्हरे राज्य में खपे या उहाँ ओखर कोई भी उपयोग होत होही तो वो करत रहे, लेकिन दूसरा राज्य में काबर जात भाई? उहाँ के आदमी मन ला काबर इसने दे नशा के आदी बनाथे? वो गांजा के नशा भारी खतरा रहिथे कहिथे, सोझे दिमाग में चढ़थे कहिथे, वो एक घाव दिमाग में चढ़ गे, तान फिर आदमी के होशो हवास नहीं रहे। वो एकदम खतरनाक दवाई आथे का, कोई एक ठी नशीला दवाई नाइट्रोटेन कहिथे, जेन ला खाए के बाद आदमी अतका बेसुध हो जाथे कि ओकर हाथ ला काट देबे तब पता नहीं चले कहिथे। त अतेक खतरनाक रहिथे गांजा घलो। अउ एक घाव जेन गांजा पी लिस तान फिर वो छूटे नहीं कहिथे गांजा के नशा ह। त भले बाकी नशा मन थोड़ा बहुत हिम्मत करके आदमी छोड़ सकथे, लेकिन गांजा के नशा ना नहीं छूटे कहिथे भाई। त अब वो गांजा के चक्कर में ना आदमी मन इतना बेसुध हो गए हैं। अरे, हमारे रायपुर शहर में देखो, वो तो गली मोहल्ला में इतना ज़्यादा, मतलब, लइका मन घलो, नान नान लइका मन पीथे भाई। भले वो एकदम निम्न वर्ग के परिवार के लइका है, लेकिन ना उखर से समाज में का है ना अपराध के खतरा बढ़त है। काबर कि अब भाई देखो, नशेड़ी हो गए, नशा चाहिए ओमन ला, त नशा फोकट में कोई दिही नहीं, पैसा चाहिए ओखर बर। अब जेन नशेड़ी बन गए, तेन कमाए धमाए त नहीं, है ना? तो काबर ओखर क्षमता भी नहीं रहे कमाए धमाए के, उतना सच में रहिथे दिन भर। त ओ काय करही आखिर में, या तो अपन घर में चोरी चकारी करही, या फिर वो दूसर डहर चोरी चकारी करही, कोनो दूसरा घर में, या फिर कोई आवत जावत तेकर ले लूट के भागही, या कोकरो सोना के चैन ला छीन के भागही। अउ एमा होथे ये कि अगर एमा असफल होथे, ये ओखर से पैसा ओमन ला हर हाल में चाहिए रहिथे, भले एकर चक्कर में ना ओमन ला कोकरो खून घलो करे ल पड़ जाए, अब होवत हे इसने, कई ठिक अइसने घटना सामने आ गे हे। लूटपाट या चोरी के चक्कर में अगर जो पीड़ित रहिथे, जो आदमी मन, सामने वाला मन, तेन मन विरोध करथे, त ओखर सोझे चाकू बेल देथे दादा। आजकल तो लइका मन चाकू हर जगह मिल जाथे घर में, वो सब्जी काटे बर घलो धर रहिथे, वही चाकू धर लेथे, नहीं तो कहीं से जुगाड़ लेथे आजकल। ए स्थिति हवय, अतका खतरनाक ना, समाज में अतका अपराध बढ़त हे अउ समाज बर खतरा बनत हे। तो एकर मुख्य जो कारण हे, तेन हवय गांजा। अइसे नशा कई ठी हे, लेकिन फिलहाल जो निम्न स्तर के, जो निम्न वर्ग के जो लइका मन हे, है ना, अब उमन बाढ़ गे, तो भाई उमन तो लगातार अपराध डहर अउ बढ़त रही। तो उमन आज छोटे अपराध करत हे, कल के दिन बड़े अपराध करही, है ना। अउ अइसे होवत भी हे भाई। त उही मन ना जो गांजा के आदी रहिथे, अब उमन का करही, उहू मन फिर तहन गांजा बेचे ल धर लेथे। अपन से एक से दू, दू से पाँच, पाँच से 50, 50 से 5000, अइसे होथे गांजा के जो नशेड़ी मन रहिथे तेन मन। त ई मन से ना ये समझ जाओ कि ई मन समाज बर बहुत बड़े खतरा बनत जात हे। त अइसने में हमन ला कइसनो करके ये जो गांजा के जो वो हे, पहुँच हे, ये सब ला ना रोके ल पड़ही भाई। कइसनो करके चल उड़ीसा से तस्करी करके आगे, कोई भी छत्तीसगढ़ के कोई भी जिला, हम तो अभी अपने राज्य के बात करबो, छत्तीसगढ़ के कोई भी जिला के कोई भी विकास खंड के कोई भी शहर या गांव में कहीं भी अगर गांजा मिलत हे, त ओमा ना कइसनो करके रोक लगाए ल पड़ही। अउ ये रोक कब लगही? जब उहाँ के जो थाना क्षेत्र हे, थाना हे, वो क्षेत्र के थाना जो हे, उहाँ जो पुलिस मन बइठथे, तेन मन ईमानदारी से कार्रवाई करे। अइसे तो हमन जानत हन कि पुलिस कतेक ईमानदारी से काम करथे। एक ठिक अइसने पुलिस ह कहीं, अइसने एक ठिक वीडियो वायरल हो रहिस हे, जेमा मैं देख रहे हूँ कि पुलिस ह अपराध ला कइसे रोके जाए कहिके वो बुलाए रहिस सब झन नागरिक मन ला। त एक झन दन ले कहि दिस, एक झन भाई, एक झन युवक ह, अब भाई पढ़े लिखे रहिस हे, वो कहि दिस, "सर, पुलिस अगर चाहे ना तो हर अपराध रुक सकता है।" अइसे किहिस भाई, काबर? पुलिस को सब पता रहता है कि कौन कहाँ क्या गलत काम कर रहा है, लेकिन पुलिस में इच्छा शक्ति होनी चाहिए या पुलिस में ये दिखना चाहिए कि वो कार्रवाई करने के लिए तैयार हो। अगर पुलिस ऐसा ईमानदार हो जाए तो कभी भी ये सब जो अवैध जो मादक पदार्थ हैं, है ना, या अवैध कृत्य हैं, वो नहीं हो पाएंगे। अइसने कह रहिस भैया, भारी वायरल हो रहिस हे वीडियो ह। तो ये ना काफ़ी हद तक सही बात भी है। ये बिल्कुल पुलिस मन ला ना, मैं, कोई भी थाना क्षेत्र के हो, पुलिस बड़े अफसर तो ठीक बात है, वो छोटे छोटे जो आरक्षक और जो नगर सैनिक रहिथे, तेनो मन जान डरथे कि ओकर थाना क्षेत्र में कते गांव में, कते मोहल्ला में, कते घर में कौन काय करथे कि, है ना, कोनो दारू बेचत हे, कोनो जुआ चिट्टी खिलावत हे, या फिर कोनो अउ कुछ दूसरा अवैध काम करत, सब जानत रहिथे। अब फिर उहे वो महीना बांध देथे, हैं? कई ठी होथे भैया। अब एकर बाद का है ना, जो क्राइम ब्रांच रहिथे या Anti Crime and Cyber Unit जिला स्तर में, तेनो मन वो ओकर घर में आके कार्रवाई, कहाँ गली कोंटा में जाके वो कार्रवाई करथे। अब बताओ, थाना के पुलिस वाला या ओकर जो थाना प्रभारी, तेन ला पता नहीं रहे, अब वो उहाँ ला आके अतका दूरिहा ले जिला मुख्यालय ला आके उहाँ कार्रवाई करके चल देथे। हैं, मतलब कहीं ना कहीं झोल झाल हे थाना के जो स्टाफ हे तेमा, त इहू मन ला ना एकदम टाइट करे ल पड़ही। भाई, आप मन कमाए के चक्कर में ना पूरे समाज बर खतरा बढ़ात हो, है नी? समाज में अपराध बढ़ही, आदमी असुरक्षित होही, ओकर जान ऊपर बात आ जाही। अभी लागे हे, कई झन अइसने हादसा के शिकार हो गए, ओकर खून हो गए, ओकर मर्डर हो गए, है ना? त हमन तो सभ्य समाज में रहत हन, सभ्य वर्ग के आदमी हन, मध्यम वर्ग हो चाहे उच्च वर्ग के, तो ओकरो जान के कीमत है भाई, है ना? अइसने कोनो गांजा के नशा बर या कोई अउ नशा बर, है ना, कोकरो प्राण ले दे, तो ये ना गलत बात है। तब मैं अपन जो सरकार है, हमर जो छत्तीसगढ़ के सरकार है, तेन ला एकदम बारंबार विनती करूँ कि वो पुलिस विभाग ला एकदम टाइट करे अउ एकदम ऐसे कड़ा प्रावधान करे, जेमा से ना कि पुलिस वाला मन घलो चाह के भी ना इसने जो वो है नशा के जो कारोबार करइया है, चाहे वो छोटे स्तर में रहे चाहे बड़े स्तर में, उमन ला बिल्कुल मत छोड़े। हाँ, अउ अगर जब उमन इसने बंद करही कारोबार करइया मन, त नशा नहीं मिलही, तब भैया नशेड़ी मन कहाँ नशा करही? त कम से कम हम वो स्थिति में एक उम्मीद कर सकथन कि समाज के हर आदमी है ना सुरक्षित महसूस करही, और ये बहुत जरूरी है। सभ्य समाज के निर्माण होना बहुत जरूरी है, काबर कि सभ्य समाज से राज्य सभ्य बनथे अउ देश घलो सभ्य बनथे, अउ देश के जो विकास, विकसित राष्ट्र बने के जो ये रहिथे, प्रक्रिया रहिथे, तेन अउ आगू बढ़थे। त ये सब बर हमन ला ना अपन डहार ले भी प्रयास करे ल पड़ही, अउ लगातार अपन जो जनप्रतिनिधि मन हे या फिर हमर मुखिया हे, ओकर तक अपन ये सब बात, हमर आसपास कहीं कोई ये होथे, गांजा वांजा बेचत हे या कोई भी नशा बेचत करत हे, है नी, नशा बेचे के काम करत हे, त ओकर ना भले कार्रवाई नहीं करत पुलिस ह, लेकिन ओकर सूचना हमन ला ना गोपनीय तौर पे एक ठे चिट्ठी लिख के हमर जो मुख्यमंत्री हे ओकर तक पहुंचाना है। फिर आगू वो देख लिही, वो तो कहि दे हे, ये सब लंदर फंदर हमला बिल्कुल नहीं जमही हमर राज्य में कहिके। त अतका आप मन ला करे ल पड़ही, अगर आप मन ला सभ्य समाज चाहिए अउ आप मन सुरक्षित माहौल में रहना चाहू त। बस संगी हो, अतके कहना रहिसे। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।